किसी बावली बात करे माँ, खेतां में काम करना है, मेरे के काम है बढ़िया कपड़े, इन्ने में गुजारा हो जाए बढ़िया। Our new कहा करें, माँ बाप सजे धजे रहो, सुख में रहो ना, बेटा खातर तो वही सुख हो। चौधरी साहब, नौकरी हो कर्मां की, अगर सरकार के में सीर है तो पीसा कित्ते कोन जा। दूध, दूध, दूध हो गया, के हो गया? मैं तो बताऊं हूँ, इब कड़े तै दूध ल्यावांगे, इसने प्याऊं कित तै? सुनो के? हाँ, बता। के करण लाग रहे फोन में, के देखो? मेल करे एक, बताओ। मैं न्यू कहूँ थी। हाँ। ब्याह पाछे मेरे बाबू ने 2 लाख रुपए न्यू लिए थे आपके भाई पे। अच्छा। उनका करार आ रहा है। फिर? और उन पे बने कोनी, आप कर दो 2 लाख रुपये। मैं कड़े तै कर दूं? क्यों, तनखा लेण लाग रहे आप 1.5 लाख रुपये। तो किसी बात करे है, तो तनखा मैं उन खातर कमाऊं के पैसे? थोड़ी भीड़ में काम ना होंगे तो कौन आओगा? अरे अड़ी भीड़ में तो दे दिए थे उन तो 2 लाख, आपां ने तो दिए थे। फिर दिए थे, के हो गया? फिर आपका भी तो फर्ज बना है कुछ। मेरा फर्ज बना है तो तेरे खातर बना है, अपने घर खातर बना है, उन खातर बना है के? जब मैं आपके माँ बाबू ने अपने माँ बाबू मानूं, तो आप क्यों ना मानते उनने फिर? किसी बात करे राखी तू? सही कह रही हूँ, आप बात कर रहे हो इसी तरह। तो समझ नहीं रही बात ना। इब आपां दे देंगे उनने, आगे फिर जरूरत पड़ेगी, फिर कित तै ल्याओगी? फिर की फिर देखी जागी, इब तो साथ दो। राखी। और दे देंगे वे उल्टे, रखे कोनी। मन्ने ना बेरा, मन्ने दे दिए भाई तै। और फिर तेरे घर के रुपये लिए थे, तो बेरा ना था करार है, इंतजाम करके रखना चाहिए था उनने। जब ना बने उन पे, तो आप कर दोगे तो आपके क्या हो जाएगा? वो है कि मैं कोन करे, पर इंतजाम करके रखना चाहिए था ना। 2 लाख भी तो हमने ही दे रखे उन तै। फिर दे रखे थे, बन जाएंगे जब दे देंगे, रखेंगे थोड़ी ना, क्या बताऊं आप तै। ठीक सै, क्यों टैटा करे है, दे दूंगा इबके। और 1.5 लाख में काम ना चले, 50,000 और करने पड़ेंगे। दे दूंगा जब कह दी ने तेरे तै। देख, नाम सही लिखवा दिया ना? नाम तो कति बढ़िया लिखवा दिया। साथिया मार दे इसके ऊपर ही तो। सही करा है बेटा, खूब बढ़िया काम करा है। माँ। हैं? तने यो लड्डा लिया, तने छोरे का लोन कोनी पाड़या, उन्ने खेती पे लोन ले रख्या, इस बिना तो सर जा है। वो छोरे के सिर ने फोड़न लाग रहा, वो कोनी भरया गया तेरे पे। ए माँ, किसी बात करे है, इब इन्ने उन्ने जाना पड़ जा किते, तो टेम्पो में पर्दा हांडूं के? हाँ भाई, या बात तो भूल गई। इब तो तू लखपति हो रहा है, हैं? लाखां में साइन करा है अपनी तनख्वाह पे। अरे माँ, काम में आओगी या भी घर में? ए बेटी, माँ बेटा बतलावां, हाँ, डट जा, दूंगी तन्ने भी मौका बोलण का। काम आवेगी ना तेरे कैसी बहू। अपने पीहर जा है, जब ऑटो में भी चली जा है, बस में भी चली जा है, सबका नाम ते गाड़ी डरे, समझ गए? जब तम कमावे तो मैं ले ली। कमावा है तो ले ली। छोरा, मैं न्यू कहूँ हिसाब तै चाल ले, भरे कुएं रच जाया करें, पहले अपने घरवासे ने देख ले, अक किसा है मेरा घरवासा। नौकरी लग गया ना, इसका मतलब यो कोन्या अक तेरा जी करेगा तू वो करेगा। और रही बात ये पूजा पाठ करण की, घर में और बड्डे कोन्या, हैं? तेरा खुद नहीं चाहिए? अक माँ धोरै करवा ले सेल, ना तो वो बड्डी रही प्रिया, उस धोरै करवा ले। तो के बात होगी बना रखी है तने? मैं ना होया करता। कि मना होया करता, मारूंगी उठ पर मर जाएगा एक कम है। कदे पहले मानी ना री, मानता ना। सारी मानी मैं तो। या गाड़ी लिया, इस पर रोने पड़ रहे थारे। और सच्ची पड़ रहे हैं। अच्छा काम करे होता तो मैं भी शाबाशी दूं है। मन्ने बेरा है, अक यो इस बिना म्हारा सध जा है। पर भाई, तेरा नई नया ब्याह होया, नई नई बहू आई है, हम ना किसी की बेटी, ना किसी की बहू, हैं? हम तो भाई गाड़ियां में बैठ बैठ जाया करते, म्हारे टाइम पर तो ये ऑटो भी ना थी, और खूब अपने घरां चले जाते और खूब आ जाते, किते ना पालांडे होए म्हारे तो। थारे टाइम पर पीसा भी तो ना था। चुप रह, एक मारूंगी धड़ाक सणा का होगा तेरा। पैसा ना था, सारी चीज थी म्हारे टाइम पे। हाथ बोझ का काम करया है, जब यो ढूंढ बस्या है, न्यू ना बस्या। ये रोड़े लाने, हंसी खेलना है, और तू ला के दिखा दिए। यार, मैं पहले ही कहूँ थी ना आप तै, कि और किसे ने बुला लो। ओ, बुला लो? किसने बुलाओगी तू? और किसने, अपनी माँ ने बुलाओगी? जब सुनाने लाग रही है माँ मन्ने बिना बात पे ही बोलते तो राजी ना है ना भाभी तो देख के। कोई राजी कोना तमने देख के, मन्ने तो इसा लागे थारे उड़ते के पा दिखे हैं। और मारूंगी ना कि जिस दिन गाल में बगा के तेरे बैगां ने, उस दिन न्यू बेरा पटेगा। हाँ, तीन, पाँच और सात के हो है। ठीक है, कर ले तू एक्टिंग। तने सदा ही न्यू करी माँ मेरे साथ में। आ जा उरे ने, आ जा, सदा ए करी तेरी गेल्या। तू ए कर ले माँ, इससे बात पे खड़े। हाँ, कर लूंगी। नेठा, तेरे बरगी हो हैं, जो ढूंढ ना बसण देवे। छोरा और, अरे उरे नै आ जा। तू मारे क्यां तै सै? मारे क्यां तै सै? ठा इस थाली नै। करवा दूंगी तेरे पूजे पाठ। चल। हाँ जी। बेकार सौदा, मेरे पल्ले लागणे थे ये। बूझ ले बाबू, और किसे तै? बूझां किसे न किसे तै बेटा, करूँगा गाम में तसल्ली। एक तो बुद्धि थी, उसको थोड़ी कर दे। ना, न्यू चाहिए 20 दिन खातर दे दे, एक बार भर के ना बैंक में उल्टे कढ़ा के न्यू कह दे देंगे। के बदलाव हो रहा है? बस यह है अपनी। बेरा ना भाई। इसका लोन वाली। लोन के बतला दे माँ, बाबू तो कौन था? लोन कड़ै भरया जा था? कितना भरेगा भाई लोन? हैं? वो छोटे नै तू बूझता कोन्या, कड़ै हर फर्क रहा है पैसा नै। एक साल हो गया नौकरी लागे, जो न पंजी भी हाथ पै धरी होता है। इब रही खई हो, लड्डा और ले आया, गड्डा इतना लंबा। न्यू बता दे, गाड़ियां बिना तसल्ली कोन्या होती के? नौकरी लाग रहा माँ, जाणा पड़ा, आणा पड़ा, तो बसा माछा कोन लाग भाई, ले लियो। कितना किसा है तू, हैं? तन्नै कोई लूट लूट के खा जाओ, तेरा कोई फर्क नहीं पड़ता। इतना भी भोलापन किमे ना होता, ठीक है? अक पाछै तेरी औलाद बिरान होती हांडै, ना सै टेम आजकल। तो माँ, या बात कहने की है के उसनै कोन दिखै है? अगल सवाल। उसनै भाई दिखेगा, तेरा बाप कोन है किते किसे दिन का, ठीक है? यो खैर खबर ना लेंदा होगी, जद वो मरा ना उसके जूत बे बे के, तो वो सारी बातां ना उगल दे। उसके पाए नहीं हो रहे हैं, अरे साए वो बोकड़ा आ रहा है। ठीक है, सही ईंट का ईंट बैठ रही है भाई। मैं तो न्यू कहूँ, बेरा नहीं ढूंढ का क्यूकर तै गुजारा होगा। सोचा तो न्यू था, मखा ले रे बेटे ब्याहे गए, जयराम जी की। पर यो तो ब्याह के दिए, यो तो दूनी आफत मोल ले ली मन्नै। माँ, मैं तो वाए कहूँ ना, भाई उसनै भी बेरा घर के क्या हालात हैं, लोन भी चल रहा है, खेतां पे सारी चीज है। ये उससे बात कहनी पड़ेगी कि भाई तू गाड़ी मत ले, तू लोन भर दे। शर्म की बात सै ना, या तो कही थोड़ी जा रहा माँ। भागवान, तू थोड़ी सी शांत रहा कर, आण दे उन्नै सांझ नै, मैं बूझूंगा उसतै। शांति शांति करते करते मन्नै तो इतने साल हो गए तेरी गेल्यां, हैं? इब भी शांति ना हुई ना, तो शांति होती भी नहीं है। मेरा तो फिर मर रहे हैं गला छूटेगा। अरे बाळकां नै छोरां नै समझाया करै बाप, बेटी नै समझाया करै माँ। ये मेरी मानै है भाई, के दाल गाळां थे मेरी बता। बावली बात करण लाग रहे भाई रे, अपणा काम अपणे आप करण लाग, किसे तै चवन्नी नहीं दे देगा। मैं बता दी है, ये कक्खा में हाथ घाले हांडी जाइए फिर सारी जिंदगी। न्यू के सड़ता हांडेगा और वो न्यू मौज लेगा। भाइयां नै भड़का नहीं करे हैं। भाई भागा ना अपणे राह का। ठीक है, भड़काण की बात नहीं होती। बात तो सही है। कितनी सीळा, यो कितना सीळा खींचेगा? उसका भी तो फर्ज बनता होगा। अगर मेरा बड्डा भाई है, मेरे खातर इतना करया है, अरे इसने कदे आप पायां में जूते कोन्या पहरे, और उसने वो बलांडी रे जूते पहरे। तनखा देंदा कोनी हुई भी। पुंजड़ देश है। एक साल हो गया। तनखा देश है। बूझां तो न्यू कह बोले, मन्नै किते लगा रखे प्रॉफिट खातर, फायदा हो जाएगा, न्यू हो जाएगा। कितने फायदा ना, वो अपने फायदे के बारे में सोचा है, वो निरा चोगा है, और वो ईब तक कोन्या, वो बचपन तै ऐसा है। तो ठीक है। या बात कदे मेरे आगे पहले जिक्र ना तू के घर में रहवै सै? तन्नै तो तासां तै फुर्सत मिल जे बना। घर में रहेगा तो बेरा पट्टैगा, मेरा कौन सा बाळक के करे है? तन्नै तो बस अच्छा, ये बाजी। ये मेरे के लिए भी पड़ गई। पड़ गई के? घर ना का तो लुगाई संभाला करे, का लोग संभाला करे, लोग मेरा कह दिन का सै कोन्या, ये मेरी कोई मानता कोन्या। मैं तो बेड्डां में बथुआ हूँ। वो भी, वो ना लिपण का ना पोतण का। कोई ना, शाम नै बात करांगे माँ एक बार। कोन्या करो भाई तम, मेरे तो टेंशन देणी है बस। मेरा भड़क बैठी रह सारे दिन, ठीक ना, मेरा दिमाग काम करता। अब बोलण बोलण का रास रहेगी मत, कर लियो जो थारा जी करे। करांगे माँ, शाम नै बात करांगे। बातां तै बात ना बणे। कर लेंगे। गोट मारो हमरे सुसरा का गेर कने धरती में। कुलदीप भाई, तो बात करो भाई। मैं तो के करूं, बराबर का बाबू, शाम नै तैं बात करेगी दोस्त। राण दे, शाम नै मैं करूंगा उससे बात। राखी। हाँ प्रिया। ए, दूध था इस टोपे में, तो छोरा खातर गर्म करके गई थी। उसकी तो चाह चढ़ा ली मन्नै। तो तन्नै न्यू बेरा मैं इस खातर करके गई हूँ, तो क्यों चाह चढ़ावै थी बेबे? तो थैली धरी उसमें तै ले ले बेबे। हाय, थैली आला इसका जच्चा है, तो जद्दे उल्टी गेर दे है। इतनी तो सोचनी चाहिए राखी तन्नै, बालक थोड़ी है तू। तो ना रहा ध्यान, चढ़ा दी चाह मन्नै। ना है, के ध्यान ना रहा, इब यो भूखा मरै है, बता कित तै ल्याऊं मैं दूध? ए बेबे, मानूं दूध जरूरी था छोरे नै, पर मेरा भी सिर पटण नै हो रहा है, चाह धर दी मन्नै तै। अर मेरी आसंग ना है, रोटी और बना दिए बेबे, सिर पटा जा मेरा तो, मेरे पे ना बणै रोटी। चाह पी ले, आराम हो जाएगा सिर में, गोली ले लिए, सिर ए पटा है, कितना ना तेरा टाइफाइड हो रहा। मेरे पे ना बणै पूरे कुणबे की रोटी। के मतलब है तेरा? जब ना है आसंग, ठीक जा रहा तू। क्यां तै ना बणै बाणे? देख ले माँ। क्यों? खा बहुत ले तू गचड़ गचड़, खर, तेरे दिमाग में क्या आ रही है बात? जब आसंग ना है माँ, ना बने मेरे पे इतने कुणबे की रोटी। आसंग ना, तेरा दिमाग बिजड़ लाग रहा है। माँ। या सारी दिन सारा धंधा पिटा है। माँ, कई दिन हो गए इसके तोर चढ़े। इब भी इसने छोरे आले दूध में तै चा बनाई है। इसने बेरा कोन्या इस बात का अक यो छोरे का ही दूध है। दूध, दूध, दूध हो गया, के हो गया? मैं तो बताऊं, इब कड़े तै दूध ल्यावांगे, इसने प्याऊं कित तै? ले, पकड़। चा प्या दूं इसने। सुनीता धोरै ल्याऊंगी मैं एक गिलास दूध। गलती ना मानती आपकी। जब ना रहा ध्यान। ध्यान का के, ध्यान का रोला हो है के? हैं? सारी हाण कही जा है, बेबे बालक का दूध में चा ना बनाया कर। के बिजली पड़ै थी तेरे पे, एक गोली ले ले है, हैं? अर रही बात रोटियां की, मेरी बात सुन ध्यान तै, दोनों लोग लुगाइयां का पायां तले किमे आ रहा है? किमे ना आ रहा, अर वा बना लेगी तो क्या हो जाएगा? तू बना लेगी तो तेरा क्या हो जाएगा? अरे बालक आली है जब भी सारा दिन काम कराया वा दगड़ दगड़, ठीक है? और तेरे तै एक काम कह दो, तेरे माथे में त्योड़ी पड़ जाए। वैसे कितना बिगड़ गया काम कराया था? जब तेरा बिगड़ जाएगा। मेरी बुखार है। कड़े बिजली पड़ रही है, कित्ते नी तेरा ताप, धोरे का भी ना जा रहा। थमने तो लागे कोनी है, मेरे पे ना बने, खाओ। बहाने लगा, ढंग सिर के लगा, ये बातां में ना बड़ो है, मैं बालक कोन्या, तेरे तै डबल उम्र बड्डी हूँ, ठीक सै? इतना एक्सपीरियंस है मने। अच्छा। अक न्यू बेरा पट जा कि या किसी अर किसी ना है, तू है ना, आडा चल रही है, बता दी है। अगर बेरा ना किसी है, किसी ना है, तो मेरे पे ना बने। अगर भूख लग गए, तो बना लियो अपनी, ठीक सै? दोनों ने, लोग लुगाइयां ने घर तै बाहर का राह दिखा दूंगी, समझ गई? इब न्यू ना सोचे अक आड़े इस घर में मेरी चाल है, बैठी हूँ मैं। बाहर का राह दिखा देगी, कमाता कोनी वो, के ना कर सकता? सिर पर मुत्तेगी। के ना कर कमावा सकता है? काढो तो सारा अपने बोझ में घाला है, कमाई दे बस तू। काढ। रानी। रानी। दो बाण सै दोनों में तै, इतना भी वो कोन्या तेरे में अक ले बड्डी ने देख के सुधर जा। हट। मेरे पे ना बने रोटी, जी करे तो बना लियो। सारी हाण सिर पर चढ़े रहेंगी। तू गोली लेकर सो जा। सो जाऊंगी। तेरे पे ना हो किम्मे। सो जाऊंगी। हाँ, उल्टे ना बोल्या करे, गाड़ दूंगी अड़े। फिर उसने ना कहती मेरे सिर पे चढ़ रही है। कहती मेरे सिर पे क्या चढ़ रही है? बेकार है। गू खा के जा मेरा की तेरी माँ ने। आण लाग रहा हो, कही है मन्ने, गाड़ी खड़ी कर था, मैं बाबू बुलाओ है। ठीक है। ढूंढा आऊँ हूँ। तो तुम्हें बात कर ले बाबू, मन्ने तो शर्म। आण दे, मैं करूँगा बात उससे। के कहूँ मैं, बराबर का हो गया, अच्छा आ गया। जा भाई, सुन। हाँ बाबू। के बात है? क्या हो गया? तो तनख्वाह देंदा ना और देंदा ना, कित हांडे सै? तो भाई तै बताई तो थी मन्ने। के बताई? मैंने इन्वेस्ट कर राखे बाबू पीसे। क्या में इन्वेस्ट कर राखे, तो बता दे। बाबू, मैं न्यू कहूँ, प्रॉफिट मिलेगा अपन। आग लगा दे प्रॉफिट का। मैं छोरा बांस के घेर दिया था मैंने, गाम में लोगां कर्जा ले लेके मैं करण लाग रहा, हैं? कहना के चाहो तो वा बता मन्ने पहले तो तेरी बाबू, बात। मैं तो कहण लाग रहा हूँ कि मन्ने प्रॉफिट मिलेगा। अरे भाई, छोड़ दे प्रॉफिट वाले। इस प्रॉफिट ने तो एक कड़वासी धर दे, अर इस छोरे के बारे में सोच ले। आगे जितनी तनख्वाह हो ना, सारी हाथ में पकड़ा दिए। बस हम न्यू चाहवां, हाँ, घणी बात का बतंगड़ ना बनाना चाहते, ठीक सै? माँ, किसी बात करे है? 70 काम हो मन्ने भी, मेरी तनख्वाह के पीछे क्यों पड़ रहे हो सारे के सारे? और फिर इसी तनख्वाह पाओ थी, नौकरी क्यों ना लग गया? बात सुन रहे, नौकरी भी लग जा रे, तेरे खातर कड़े हड्ड करे इसने, रात दिन पढ़ा सै, कितनी फीस दिया करता तने। ओहो। बेरा तने इस बात का? इसने समझावे है। अरे इसती समझाना अर ऊँट ट्रेन में चढ़ाना बराबर बात सै। तू के जाणे है? तेरे खातर के कर रख्या है? फिर सब करें, कौन ना करता? अरे कौन? भाई, भाई भी कौन करा है? हैं? मैं इसने जान तै मार दूंगी छोरे ने। सुन जाए बता, चुप रह एक बार। ओ भाई, बात सुन, आगे के लिए बात सुन ले। पूरी तनख्वाह लेके देगा इसने। बाबू। हाँ। रहने दे, जबरदस्ती का काम। के रहने दे भाई? जबरदस्ती का काम ना दे, जब वाला साहब ना पंगा ले, फिर क्यों ठाणे करे? लोन वाले इसके ऊपर बैठे, इसके आन चक्कर काटण ला रहे लोन वाले। तो कर दूंगा कि मैं आधे पड़दे दे दूंगा, फिर कह दी। दे देगा आधे पद्दे, आधे पद्दे क्यों है? एहसान देख, एहसान। इस कुत्ते का इस बात का भी एहसान है, आधे पद्दे दे देगा यो। जब तने जब कोन्या कही आधे पद्दे दे दे भाई, जब कॉलेजां में जाया करता, भाई लत्ते ले आऊंगा, भाई जूते ले आऊंगा, हैं, जब ना कही तना आधे पद्दे दे दे, ये बात दे पा दे देगा। अलबत्ता भाई रांड का गुलाम होया करना, वो छोरा और चाहे लोग, वो न्यू दुखी होते हांड्या करा। इसकी ऐसी माटी कुटेगी वा, अक जिसकी खा ना कुत्ते खीर। देखिए रोगा एक दिन आंख्यां में घुस्से मार मार के। चल रे। मुंह ना करे। हाँ। तेरी माँ सही कहे। बाबू। बाबू, उसकी क्या गलती है? मन्ने कहो, रहने दे, आजा। ये ना कहो यार, शर्मानी चाहिए। बाबू, उसकी किमें गलती ना है, हाँ? सारे। के करूँ इन घरक्यां का, बांस का घेर दिया इनने तो। चल भी कोई। बेरा क्या है? हाँ। अरे चालता है कोनी, ताजा घड़ा भरूं। और देख तेरी बुआ आई उरे धर की, कहूंगी ना तो मेरे तै बड़ी सै, अच्छा कोनी लागे, देखी मोरी में जाऊंगी। तो तू ठा दिए, तेरे के हाथ कट रहे सैं, के बात होगी? काट दूंगी। आ लिए नलके, और वो घड़ा भी भर दिया। अरे इसकी गेल्या माथा मारने की जरूरत कोन्या। मैं सुनू नजर दी प्लाट में, मन्ने के बेरा तन्ने इतने तावले भर भी दिए, आज कुकर भर दिए तन्ने हाथ तै। मोटर धरवा दी, मन्ने हाथ तै क्यों भर दी? देख्या, या रोल सै, या काल को भरया तन्ने घड़ा। भरया था घड़ा भी, मैं न्यू कहूँ था। हाँ। वो बटेऊ वाले 60-70 लाख रुपये इकट्ठे हो रहे हैं। हाँ। के करना उनका? करे के, सुन मेरी बात, ये ढूंढ सारा टपका है। अपना शहर में कोई कोठी देख ले बढ़िया ही। वो आली तो ही बढ़िया देखांगे। और के? हाँ। फिर कदे काल नै रुपये मांगण लाग जाएगा तो फिर कित तै देंगे लोगां का? क्यां के मांगेगा? बावली बूझ सै तू, कद दिए थे न्यू कह। बावली बूझ कोनी माँ, ये भी इसने जोड़े हैं तो उसने भी तो क्यां खातर, जोड़ने खातर दिए हैं अपने तै। अरे बरत लेंगे तो फिर वो पाछा कदे सिर मेरी बात सुन, नाट्या और कर्जा पाट्या, न्यू कह हमने कद दिए थे, बीच में ले गया और नाट जाइए तू। तो फिर देख लूं। हाँ। देख ले, नहीं देख ले जाके बढ़िया ही कोठी। सुन, स्टील के सारे कुआड़ दरवाजे ये लाग रहे हों, कदे काठ कड़ूले, उनमें डिमक लाग जाए, बढ़िया देखिए एक नंबर की। तन्ने लेके चलूंगा माँ, तेरे पसंद आवेगी तो उसमें डोबरी धरांगे, ना टाल कर देंगे। और मैं तो उसमें सत्संग भी कराऊंगी, सारी पार्टी बुलाऊंगी, और एक एक सूट, स्याल, जूते और खाना पीना का यो करूंगी। ठीक है, 1 लाख रुपये न्यारे बचा दिए। माँ, इतना कुछ ना करे भाई, ले लेने दे, ठीक है। 1 लाख में तेरे टोटा आ जाएगा। तो एक बात बता दे मैं, उड़ै चल लांगे, सत्संग तो करवाओगी तो माँ। न्यू क्यां नै बेरा सी इसने? फिर मेरा तो जी सा घबरावै है, कदे वो मांग के खड़ा हो जाए। कोनी घबरावे, मैं रही नै। और वो तो 1.5 लाख रुपए महीने के लिए, फिर हाँ, वो जोड़ लेगा। साल में फिर जुड़ जाएंगे। ये कमी, और रिटायरमेंट पता नहीं मेरा कितने मिलेंगे इसने। नोट तो ना उड़ेंगे। अरे और बात, अपनी छोरी गई सै जिदे तो नौकरी लाग गया। हाँ। अपना तो पूरा सै। तो पहला को लाग गया, वो न्यू हांडै था, गोडे भिड़ांदा। ज्यादा भड़क लेने की जरूरत कोनी। हाँ। जो काम करना कर दे। बस तो फिर। जा, खड़्या ना हो। और तू फोन कर दी, तेरा बाबू आ जाएगा और मैं आ जाऊंगी बाइक पे, पर दिखा तो दिया हमने, बिना देखे कोन लेवां भाई। रोटी राटी घाल दे, फिर कट्ठे चाल पड़ां। हाँ, न्यू कर ले, चल। आ जा। होगी के साफ? हाँ, होगी। बता, के बता? बता के, मैं न्यू कहूँ न्यारे हो जाओ। यो के ले उठी तू? न्यारा होने वाली बात है, न्यारा क्यां तै होना है? मेरे पे बर्दाश्त कोनी है रोज की रोज घर में बिघन। ठीक सै, तेरी तनख्वाह के न्यारे चिपटे है। तो तू भी तो इसी कमेरी कोन्या, अक आपां न्यारे रह ल्यां, तेरे पे भी तो ना हो इतना काम है। काम के ऊपर ते भी कलेश होवे है। न्यारे होवांगे जब कर लेगी के घर का काम तू सारा? जिसा बनेगा उसे तो करूंगी, ठीक सै? तो काम चल जाएगा। मैं आप चला लूंगी काम। थमने बस या बात करनी है घर में कि न्यारा होना है आज। अरे तेरे पीसे मैं सारे तन्ने बड़ा पूज राखे हैं। फिर आ जांगे वे रुपये, जोड़ रखे उनने, वे तो आ जांगे। और कित ना शहर में ना मकान ले लेंगे बना बनाया। अच्छा। हाँ। चल ठीक है, पर पहले आड़े तै तोड़ करना पड़ेगा आपां नै। आज आप बात ते यही बात छेड़ दियो और रोला कर दियो घर में, ठीक सै? नहीं करना पड़ेगा, ठीक सै? आज शाम नै आके करांगे, ठीक है? एकदम मजा आयो। भाई, तेरी बुआ तो कती माड़ा मन कर रही है, हैं? चिंता ना करे, ब्याणी चाल पड़ांगे आज, लत्ता चावल लियावांगे, और छोरी के है ना पैसे दे देंगे, अपना लहंगा अपने आप बनवा लेगी भाई। बस। क्यां नै खाई तू? फिर चिंता क्यां की सै मन्ने, क्यां की चिंता कोनी। बस तै। और बुआ, जो म्हारी ओड़ तै किमे बनेगा, फ्रिज, कूलर, टीवी, बेड, हाँ। वो हम दे देंगे, बता जिसे काचे पिल्ले सां ना, हाँ। हाजर सां, तेरे टेम पे पहुंचाएंगे। बस। ना, ठीक सै भाई, मेरे टेम पे पूज जाइए धामी, बस यही मेरी बड़ाई सै, मेरी दुरानी जिठानियां में ऊंची कर दियो मन्ने बस। टेंशन ना ले। मन्ने बेरा सै, तेरी दुरानी जिठानियां में ऊंची करनी सै तेरी। भाई रे, तेरी बुआ की स्पेशल माला बनवा के ल्याइयो, अच्छी गोड्यां तै ही ल्याइयो, और इसकी दुरानी जिठानियां नै पहरी भी ना हो। माला भी तो बुआ की बड्डी बनेगी। भाई, गात देख के माला ल्याइयो रे। माला भी तो बड्डी बने, लांबी है पूरी तो। टेंशन ना लेओ कती क्यां की भी, तेरा भतीजा हाजिर है। यो के करण आ गया? यो तो नौकरी पै तै आया, नहीं ड्यूटी पै तै। राम राम बेटा, आ गया? आ गया। ठीक। ठीक सै बुआ। बात आ गया तेरी बुआ के। ठीक सै। मन्ने भी आज एक जरूरी बात करनी थी। हाँ, बता। बाबू। बोल। मन्ने न्यारा कर दे। न्यारा कर दे? हाँ। न्यारा कर दे? हाँ। के बात होगी? कोन्या माँ। तेरी बहू पे काम ना होता? कोन पड़े साथ जंपार मेरी। हाँ, या तो बेरा ए था, पूत के पां पालणे ही दिखे थे। इस बात साहब, या बहुत कही रे, न्यारा कर दे। किमे दिक्कत है सासू माँ? दिक्कत सै ना बेटा, दिक्कत सै, घणी मोटी दिक्कत सै। इसने तनख्वाह ना देणी पड़ेगी, इसकी बहू ने घरां काम ना करणा पड़ेगा, रोंते न्यारे हुए हैं ये। तो के बात माँ, ये भूखे सोंगे अक मैले पहरेंगे? कोई बात ना, हो जा न्यारा, कोई दिक्कत ना है, न्यारे हो हो के देश बस रहा है। अरे मेरा भात तो भर लेण द्यो, पाछै हो जाइयो न्यारे थामी, छोरा, थोड़े घणे दिन तो। तो यो के देवाळ है? यो के देगा भात में? चवन्नी कोन देवै, और आज तक बरकत दे ही नहीं। बूझ ले यो मुंह पर बैठा। ना भाई, गलती सै तेरी, देई कोन सै, न्यू देंदा कोन तू? बुआ, मन्ने सारी चीज बता राखी थी इनते, प्रॉफिट ए चाहूँ था मैं भी घर का, नू ना था मैं लॉस में ले जाऊँ था इनने। इब हो गया ना प्रॉफिट, इब तन्ने न्यारा होणा है ना, स्याणा, कर दे न्यारा। के करणा न्यारा, हो जाएगा न्यारा। अपणा खेत में है ना, बणा ले अपणा। खेत में ना बणाऊं मैं। तो? ना। म्हारा सिर पे बणाओगा? बाबू, मेरी जमीन मेरा नाम करा दे। क्या की जमीन भाई? बात समझ में। क्या की जमीन, कौन सी जमीन? दादा आली जमीन में मेरा हक हो रहा के? अरे, हक की बात कर रहा तो हक तो फेर मेरा भी सै सीनू, मैं कहूँ तो। और तब बुआ तेरा सै ना, तै भी ले ले। ले। मेरा जो हिस्सा में आओगा ना, मन्ने दे दियो। ये बात सै इसकी तो। ना, देख ले बाबू, जमीन किमे उसका दे दे, इसका नाम की। तो जमीन दे देंगे, दे देंगे भाई तेरी जमीन। जमीन दे दियो और घर के पीसे लूंगा। क्या के लेगा? दादा आला ए घर सै यो, पाछे भी मरम्मत तेरे बाप ने करवाई है, चवन्नी ना ला रखी। तो बाबू, मेरा हक ना पड़ता के इस घर में? ना कोन्या पड़ता, जमीन में सै, और जमीन में तो दे देंगे तेरा हिस्सा, खा मरिए। हक सै भाई तेरा इस घर में, नाटदे कोनी हमी। अगर उरे रहवै तो यो घर रहा, हैं, और भाई न्यारा होणा चाहवै तो रास्ता रहा। बाबू, न्यारा होगा ना हिसाब से। देख, मैं ना चाहता दो आदमी इकट्ठे करने पड़े मन्ने, समझ गया? अच्छा, यो काम भी करेगा ये भी? क्यांतर इकट्ठे करा भाई? भाई, तो घर में तो मेरे तै किमे ना देंदे ये। और तो कौन नाटक करना रहा तू? लेके के जाएगा ना, फोड़ के ले जा भीतर नहीं ना। पैसे लेगा ना, घर में कह पैसे लेगा अगला। पैसे किस पर लिए है 1 रुपया आज तक? 2 साल होने, तनख्वाह ना रखड़ जा। होगी, होगी राजी बेटी, इब तो तन्ने बाहर ले जाएगा। राजी हूँ माँ मैं, और के कलेश रोज रोज के अच्छा हो है घर में? ना, ना, कलेश हम करां हां, तेरी कोई गलती कोन्या। मन्ने तो कई बै इसा लागे है, जणु एक घर में तो दो बहू जरूर आ रही हैं, पर न्यारी न्यारी माया की आ रही हैं। हैं? इसमें देख ले फिर, कदे बो ही कोन्या जामै। और या देख ले, इसका टेटवा जीभ नहीं पड़ा कदे। तो न्यू ए तो कहा करैं के पांचू आंगली एक सी हो सै, जिद्दे तक ना है के मेरे घर में। इसका क्यों चाल्या करता है? तेरी तो इसे पर चाले है। तो इसे बात पे कहूँ मैं, न्यारे हो जाओ। देख लो, माँ की बात सुन ली होगी। ये तो करण लाग रे। माँ, कर रहा न्यारे। तै भी बावली होगी जमा नहीं। अगली बात नहीं सुणन लाग रही है। अगला शक्ल नहीं देखना चाहता, न्यारा होना चाहवै है, तो और बात करण लाग रही है। तो के विदेश जागा जब शक्ल ना देखना था? ये भाई बावली को होते, बावली को भाई, हैं? नौकरी का लाग, अच्छे रुपये कमावै है, हैं? नूने या बहू सै, या घर पाड़न में लाग रही है, हैं? या प्रिया सै, खेत का भी पिट्टै, थारा धंधा, घर का भी पिट्टै, हैं? और थारी सारया की सुणै। इसने तो आज तक कदे नू भी नहीं कही भी मैं न्यारी होगी, एक चरखा भी ना चलती घर में। वो कोनी करता। वा तो नू है ना, जमींदार की बहू होगी। ये नौकरी आला की है, तेवर तो बदलेंगे ना बाबू। बेटा न्यू कहा करै, बंधी बुहारी लाख की, खुल जा तो खाक की। देख ले, सोच ले बेटा। वा, राख दे तो ना बंधी। हमें ना राख दे रे। अरे भाई कुलदीप, न्यू है, सारा कसूर म्हारा ए है। ठीक सै ना? कर दे ना रे। हीणे की लुगाई सबकी भाभी, इसने बना रखे हैं हम हीणे। कोई किम्मे कह जाओ म्हारे ताईं, यो तो इसा है भर, कल न म्हारी गेल्या किसे की कहा सुणी होगी ना, तो यो छोरा जड़ में तै लिकड़ जाएगा, बराबर में खड़ा होके न्यू नहीं बूझै अक थारी क्या बात पर क्यूकर लड़ाई हो रही है और ये क्यूकर उल्टा बोलण लाग रही है, यो इसा जाम सै मेरा। इसकी फंटियां मार रहा सै, हाँ। इसकी फंटियां मार रहा सै यो। तो मेरी फंटी मारै, के बात होगी बुआ? तू याड़ै भात नोतण आ रही है, तो नोत के जा, क्यों बीच में बोलण लाग रही है? बोलूं क्यों कोनी बेबे, यो घर पाड़ण लाग रही, तू सत्यानाश करण लाग रही, बंधी बुहारी का सत्यानाश कर दिया तन्ने। सारा कुनबा कट्ठा था, वा भी तो तेरी ए भाण सै। तो सब मेरे पाछे पड़े रहे ना, ये बात की मैं न्यारी हूँ मैं, सारे मेरे ते सुनाए जा। सारे पाछे उसको को पड़े रहा ना, खेत का धंधा भी पिट्टै, घर का भी पिट्टै, तेरे पे रोटी रोटी को कुआ ना तेरे पे। मैं क्या करती? के काम करा सै, काम करा तो ये तो पहली बात तो तन्ने बोलना सीख, अपने तै बड्डे तै क्यूकर बात करया करै, बुआ लागै तेरी, इस घर में सारया तै बड्डी है या। हम आज तो इसके स्यामी ना बोले हाँ, तेरी हिम्मत क्यूकर होगी? ले जा रे, कर देंगे तेरा हिसाब। चलता बण्या रहता है। हाँ, मुंह लाग गया रे कुत्ते, गंडासा बाज उतरे मत मैं। माँ, क्यों छो ठा रहा तू? छो ठाण ने आ री। देखिए, तू न्यू बता, गाम तमाशा देखेगा। गाम तो तमाशा देखेगा भी, मेरा तो देख ले, यो इब भात था, इब यो बेरा कोनी आवैगा, कोनी आवैगा। आवैगा तो आ जागा, और ना आवैगा तो अपनी इसी तिसी कराओ के म्हारा माणस कोन्या। बतेरे हैं। तेरा भात बेबे। तू क्यों चिंता करे है? किलकी मार के भात भरेगा। बस। तै चिंता ना करी किसे बात की भी। के भाई, मैं तो राजी राजी आई थी, मेरा तो जी खराब कर दिया भाई कुलदीप। देख, हम हाथ जोड़ के माफी मांगां उनकी ओड़ तै भी। कोना बालक सै कोना। तेरा तो आज जी खराब होया, आड़ै रोज करण लाग रहा है। हमारी छाती देख ना, आज छाती नहीं सै। चलो कर लो, आजा। बोलण का सा ज्ञान सै। चल, चल लांगे। ले परवीन, लिया पीसे। वो मैं न्यू कहूँ था जी, हाँ। पीसा खातर तो 6-7 महीने रुकणा पड़ेगा आपने। के बात परवीन? के बात क्या, आपने बेरा है, मतलब कि वो घर तो भी टूट फूट गया था, टपकण लग गया था, तो हमने यो ले लिया, तो वो तो खर्च हो गए। न्यू 6-7 महीने में किते तो इंतजाम कर देंगे और फिर दे देंगे। लोन ले लेंगे। हम किसके जाके बढ़ाएं बे? बेटा, लोन ले लेंगे, छो मना आवै। तो हर तन्ने न्यू बताई थी, हम न्यारे होने वाले हाँ। अर इब हम किसके घर में जाके बढ़ांगे? तो बेटा, हम के भाज के जावां हाँ, आप आओगे तो आप भी रहोगे आड़े। और के? अरे तो ईब कड़ै जावां? हाँ, तो रहण नै जगह का तोड़ा थोड़ी है जी, याड़ै रह लो। अरे याड़ै ना रहा जा, तो 1.5 लाख रुपये महीने के लियो हो, किते किराए कुराए पे भी रह सको हो। 6-7 महीने की तो बात है। अरे कम तै कम न्यू तो सोचणी थी, बटेऊ के रुपये। तो फिर क्या हो गया जी, बरत लिया इबे, और 6-7 महीने में होगा जुगाड़। अरे तो भाज गी शर्म है। और एक बात बता बेटा, तेरा कोनी लागता किमे यो, हम कोनी लागते तेरे किमे? मैं कड़ै बड़ूं इबे? उधारे लिए बेटे, उधारे की माँ मरै सै, तू भी बावळा सै। डट जा माँ, तू क्यूकर बोलण लाग रहा माँ बाबू कानी? शर्म भाज गी कती। तेरी रे? मेरी के? कड़ै बड़ेगी, न्यू तन्ने सोची कोना? किराए पे रह लेंगे। किराए पर रह लेंगे? मैं 1.5 लाख रुपए कमा के किराए पर रहूंगा? डट जा। कोठियां में। डट जा मर्द, जित बोलना चाहिए था उड़ै तो तू बोल्या कोनी, वा क्यूकर बोलै थी तेरी बुआ और तेरी माँ। उनके आगे क्या ना बोला था बेटा यो? ये सारी चौधर याड़ै दिखावै ही। ठीक है। तै भी इनका नहीं होगी ना क्या? जब इननै ना बेरा था, तो इननै ले लिया मकान, तो क्या हो गया? किराए पर रह लेंगे थोड़े दिन। पाछे तम ले लियो। और फिर 1.5 लाख रुपए महीने कमाओ हो। हाँ। ठीक सै, तो बढ़ रहे होंगे, बढ़ रहे होंगे तो। चाहे बढ़ो, चाहे ना बढ़ो बाबू। और फिर या बात आ गई ना, अक बटेऊ के रुपये हैं, खा लिए, तो न्यू सोच लो, खा ही लिए, म्हारे धोरै कोन्या। अरे शर्म कर लो, शर्म है। ठीक सै, थारे तै भरोसा करके रुपये दिए थे। अरे थारी तो कती ए शर्म भाज गई। अरे थारे चक्करां में वो राम बरगा भाई छोड़ दिया मन्नै, सारे कुणबे कै लात मारी मन्नै थारे चक्करां में। तो फिर किसने कही थी? इतना दिमाग तो तेरे में भी दे रखा राम ने, बतेरा पढ़ रहा है, 1.5 लाख रुपए तनख्वाह लेने लग रहा है, सरकारी नौकरी लग रहा है, फिर भी हमारी बातां में आ गया। और हो जाएंगे। खोपड़ा तो आड़े फूट गया था, मैं इसके बहकाए में आ गया। हाँ, तो फिर क्यों आया था? या भी तो म्हारे तै जा री है, तन्ने सोचनी चाहिए थी। जो आदमी अपने परिवार का नहीं हो सकता, तो हमारा कितना हो सके है? अरे देख, इन आदमी की बात देख ले तू, इनकी आवाज देख ले कितनी ऊंची है। म्हारी तो इतनी ऊंची रहेगी। अगर तन्ने ना बोलने की जरूरत है बेटे, वो पहले बता। हाँ, बस। तेरे रुपये मांगे ना, दे देंगे, होंगे जब। खा के कोनी मरां बटेऊ हमी। हाँ। अरे मेरे तो रुपये डूब गए, थम तो राज रचो, थारी तो आंख्यां में शर्म कोन्या। देख बटेऊ, म्हारी बेइज्जती तो करे ना, अर छोरी ले जा और होंगे ना जी, दे देंगे रुपये। सही कहे माँ, क्यों तो अपनी बेइज्जती करवाण लाग रहे हो और क्यों म्हारी करण लाग रहे हो? इज्जत करा है ना, उसने हजम कर ल्यो और ले जाओ, 6-7 महीने हम दे देंगे। जब किते तो जुगाड़ ना बना तो किला बेच देंगे, इतना ही कर सकां हाँ। अरे बेशर्मो, थारी कती ए शर्म भाज गी। अरे थमने न्यू लागे इब भी लेके जाऊंगा इसने मैं, हैं? हाँ तो कोई बात ना, ना लेके जाओ तो छोड़ जाओ, हम अरे इसने और किते ब्याह ल्यो और मोटे पीसे कमा ल्यो। तू तो अकल हो, जुबान ब्याह दूंगी। अकल हो ले। एक तो जुबान संभाल के बात कर ले, नू देख ले कित खड़ा है, जित बोलना चाहिए उड़े तो बोल्या कोनी तू। अरे तू तो ना बोल कम तै कम, तेरे पाछे घर का नाश ठा दिया मन्ने। कम तै कम थोड़ी बहुत तो आंख्यां में शर्म राख ले। तै नाटै थोड़ी ना है, दे देंगे होंगे जब, अरे इतनी तो तनख्वाह भी लेता होगा। ये फाइनल न्यू बता दो, लेके जाओगे कि ना लेके जाओ? भाई, थारी टूम ना थारे धोरै राखो, हाथ जोड़ूं थारे। हाँ, तो कोई बात कोनी, यो बरगा रास्ता है। आगे नै जा, आराम आ जाइए मुड़ के, ठीक है? अब सोच ना करिए बेबे, ठीक सै? यो कित की पार गेरा था, इब छोड़ के भाज गया बीच में, ठीक सै? और टेंशन ना ले, चाल भीतर। और हम नाटां थे, रुपया ने दे देंगे। हाँ। रोटी खा ले। इसा फोन लेके दिया माँ तै मन्ने, यो आँख और खराब करेगी। अरे, तेरी ताई धोरै मिलाऊं थी, मिलता ही कोन्या। ताई धोरै में भजन भी चला चला छोड़ दे माँ, तू देखे जाऊं ना। आज उस तै बूझणी थी, वो बिजली का बिल दे के जा रही है वा। मखा बेबे अपना ले जा, हाँ, वो जब भर आइए। फोन तो भर दूंगा माँ, रहने दे, क्यों दुखी हो रही है? फिर तो ठीक। और? सीनू का फोन आया कर दो। ना। ना। वो सीनू की राखी की लड़ाई माच गई, वो पीहर छोड़ के आ रहा है उसने राखी ने। तेरी काकी का फोन आया पड़ोस में तो। मत रहा फिर, के बात होगी? बाबू, सीनू भी उड़े तो बेइज्जती करके काढ़ा है मेरे माँ बाबू ने। फिर के दिक्कत है? दिक्कत के है? जो जिसी करेगा उसी भरेगा। पर मामा, काकी ने बताओ थी, तेरे ब्याह में तो मुझे सुनी 60-65 लाख रुपये दे रखे तेरे क्या थी, और उनने कोठी भी ली है। हैं? तो उन रुपया की बाबत लड़ाई हुई है। 60-65 लाख। देख ले तो, सुन ले तो। वो 2 साल की तनख्वाह गई कड़ै, उड़े ना थी वो सीधी। सही सै, बढ़िया, चलो कोई बात नहीं। लक्षण ऐसे कर राखे थे बेटी उसने। जब तो कहा था ना, शहर में मकान लिवाने आ रहा हूँ, रुपये दिए कोनी के सारे घर के ने? 60-65 लाख रुपये दिए जाए के? किसी बात करो थम? और जब रुपये दे देंदे तो लड़ाई किस बात की थी? सही है, तो फिर बढ़िया है, दे भी कोनी। तो उन्हें भी कोनी आओ उल्टी। भाई, ये पकड़ भाई गाड़ी की चाबी। ये गाड़ी ने के करां भाई? गाड़ी भी दिया तेरा साला ताई। हाथ जोड़ूं थारे, माफ कर दे बाबू मन्ने। के बात होगी? हाँ? लुट पिट का आया है ना। बात तो जब कंगाल हो जावे, जब बाप के शरण बैठ जाए हैं, जब अमीर हो जाए, जब अपना ससुराल के सहमी बैठ जाए। माँ, किमे कह ले, गलती होगी मेरे पे, थारा गुनाहगार हूँ मैं, हाथ जोड़ूं माँ थारे। ठीक सै भाई, हम तो के बतावां। सीनू, मेरे घर में रुपये पूछाण लाग रहा था, कम से कम मेरे तो बतावे ना, मेरे कानां तक भी खबर ना आण दी। तेरे तो बतावा क्यों? अरे जब इसने अपना बड़ा भाई तो नहीं बताई, माँ बाप तो नहीं बताई जिन्हें जन्म दिया है, तो भाई नाका पट्टी बांध राखी थी, ये खुली इसकी, ये गांव में ढिंढोरा पिटेगा यो। और बेटा, घर का भेदी और लंका ढावे, तने म्हारी एक नहीं मानी। हमने हमेशा तेरे भले की कही। आज जब लुट पिट लिया है ना, जब तने सारे दिख गए, और जब या बात पहला विचार ले है, तो या नौबत ना आनी थी जो आज आ रही है। माँ, मैंने गलती कर दी राखी पे विश्वास करके, अंधा विश्वास कर लिया था मैंने उस पे। डूब तो उसका भाई गया। सही कह। बाबू, इसी बात करे है, वो तो डूबे थे पहले तो ये, ठीक है, लेकिन इसने तो देखनी चाहिए, के करण लाग रहा हूँ। राजिश करना रहा है, पाला पोसा, पढ़ा लिखाया, वो तो सारे भूंडे लागण फिर लगे। उन्हें भी क्यों छोड़ आया इब? यो घर का नाश करेगा ना, रुपये तो खोए दिए, हैं? घर उजाड़ा। रुपये चले गए थे तो उसने तो अपनी बीरबानी ने तो करा लिया हुआ है। कि छोड़ के उसने पां पकड़ के ही हम ले आवां। ना माँ, मैं उसने ल्याऊँ कोनी, उसे नाश कराया मेरा घर का। फिर नाश करा दिया था, ये ब्याह भी तेरा दूसरा करांगे के? नाश तो तू कराया। हाँ। रुपये पूजाया, और बीरबानी ने भी जी आया। बहुत बढ़िया खेल खेल ले भाई तूने तो। बस ये फालतू कहने का फायदा के है? कितना समझाया कर दे तने, एक नहीं, तू कर तेरा लिए काना पे एक भी तेरा बात नहीं लगी। चल, खड़े हो। माँ, मजाक है पर। प्रिया ने ले जी भाई के भाई, लड़ाबा ना करियो रे, प्रिया ने चल, तै भी आजा। राखी ने तो ले आवां। हाँ, सुख शांति से बात करियो कदे। जब तो कह्या करे स्याणा, स्याणा दो बपो है और भूखा सो है। बालकां का अक्कल तो लागे है, पर ठोकर लाग के लागे है। और जब सब के लुट पिट ले है, जब अक्कल लाग गया तो के फायदा होया? बात तो सही कहा बस। हैं? चलो, देर आए दुरुस्त आए, कम से कम जिंदगी की तनख्वाह तो बच जाएगी। इब तो बसा लेगा अपना। ये बेरा पट गया, कोई किसे का ना होता दुनिया में। तो बहू ने भी समझाई आप, अच्छा, कदे आंधी उसका सर पर चढ़ जाने कदे। मत किसे के सर पर ना चढ़ दे, अपना टाइम पास करूँ, हो गया तो। एक कप चा लिया था। बस, तन्ने तो आगे पाछे नीम तले।